बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लक्ष्मी रोज चरण दबाय, त लक्ष्मी ले एक ठन बात कहाय, लक्ष्मी, ते समुद्र के बेटी अस, अउ तोर शरीर ह सरोवर के बरोबर हे। कइसे? अउ तोर शरीर सरोवर हे ना, अउ जो दो स्तन हे, हाँ, वक्ष स्थल हे, ते कमल फूल के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन केहे हे बात ला? लक्ष्मी ला विष्णु जी केहे। ते समुद्र ले उत्पन्न होय हस, समुद्र के बेटी अस। कइसे? अउ तोर शरीर हे त सरोवर के बरोबर, अउ वक्ष स्थल हे ना, वो हा दो फूल के बरोबर हे, कमल फूल के बरोबर। इही बात ला सुरता करिस गा लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई शंकर जी म दू ठन फूल अभिषेक करहूं, अउ एक खंग हे। अब विष्णु जी मोला रोज कथे कि तोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ दो वक्ष स्थल हे, हे नी, वो ह कमल फूल के बरोबर हे, अउ दुए ठन फूल खंगे, कइसे करांव? त उठाइस चक्कू अउ अपन स्तन ल काट के शंकर जी म अभिषेक कर दिस लक्ष्मी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्तन ल काटिस नी, त स्तन प्रणाम करे लगे, माँ, मोर भाग ल देख, ते देवी अस, हे नी, तोर शरीर से जुड़े रहेंव। आज तोर भक्ति के सेती मैं शंकर जी के मस्तक में अभिषेक होत हंव। लक्ष्मी कथे, मैं शिव जी के चरण ल अभिषेक करत हंव, अउ ते मोर स्तन अस, वक्ष स्थल अस रे, कमल फूल के बरोबर उपमा दे हे विष्णु जी। ते शिव जी के मस्तक ल अभिषेक करबे। जइसे स्तन ल काट के शंकर जी के शिवलिंग में चढ़ाइस हे, शिव जी प्रकट होगे दादा। तब डम डम डिगा डिगा शंकर के डमरू त्रिशूल धर के शंकर जी गला म सांप हे। एती देखना, सांप निकले हे। डमरू त्रिशूल धरे हे गोरा नारा शंकर जी, कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। लक्ष्मी देख के हाथ जोड़िस, वाह प्रभु, प्रणाम, आपके दर्शन होगे। शिव जी कहे लग गे, माँ, ते अपन स्तन वक्ष स्थल ल काट के मोरो बर अभिषेक कर दे, अपन शरीर ल समर्पण कर दे, हे नी? हाँ, ये बेकार नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वक्ष स्थल ला अर्पण करे हस ना, हाँ, उही बेल के पत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आशीर्वाद हे, हे ना? ये वक्ष स्थल कटे हे, उही बेल के पेड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये पत्र जो अर्पण करही, त मैं प्रसन्न हो जाहूं। अब मैं कुमकुम लगा के अभिषेक करही ना, त आप प्रसन्न हो जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी दो वरदान देथे, देखाव, बेल पत्र का हे? माता के वक्ष स्थल, लक्ष्मी के। अउ जेकर घर में बेल के पेड़ हे, अउ ओमे दीपक जलाथे, त लक्ष्मी प्रसन्न रथे, लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी के शरीर से बने हे वो, वक्ष स्थल से। तो बिल्कुल बेल पेड़ देखत हो ना, तो लक्ष्मी नारायण के नाम से ही प्रणाम करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पत्र बन गे उही हा का, माता के वक्ष स्थल हे। अउ पत्र चघ गे बेल पान हा, त मैं प्रसन्न हो जाहूं। अगर कोई भगत मन एमे कुमकुम लगा के, चंदन लगा के अभिषेक करत हे ना, तब ते प्रसन्न हो जाबे। जे कुमकुम लगा के शंकर जी ल अभिषेक करथे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। ये तो बेल पान का के बने, समझ आइस? माता के वक्ष स्थल ल काट के अभिषेक करे से बिना समर्पण के कहीं चीज नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे? हव, समी पत्र, समी पान चढ़ात हव, हे नी? हव, फुलहर, मदार, आज ये सब ल नी बतान, अलग-अलग, तीन ठन हे, अलग-अलग दिन बताहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज बेल पान वाला बने हे, काली समी पत्र ल बताबो, परम दिन मदार के ल बताबो। कइसे? वो मदार का ए, समी पत्र का ए, अउ कइसे वो ह शंकर जी में अभिषेक होथे, का कारण हे? कइसे? चढ़ाए बर जरूर चढ़ाथन, लेकिन काबर चढ़ात तेल नहीं जानत हन। तब गड़बड़ होही नी। ये तो बेल पान समझ आ गे ना, का ए तेला? तो लक्ष्मी माता के नाम से ही बेल पान ला, हाँ, टोरना हे, अभिषेक करत हव, तब वो वक्ष स्थल हे भगवान, हे नी, लक्ष्मी माता के। एकरे सेती बेल पेड़ ला सदा पूजनीय हे, लक्ष्मी के निवास हे, लक्ष्मी नारायण। अउ शिव जी घलोक प्रसन्न हे। ये तो उही दिन वरदान दिस हे कि सदा आपके हाथ में लक्ष्मी के निवास हो, हाँ, कृपा हो। जे बेल पान चढ़ाथे शिव जी में, त शिव जी प्रसन्न होबे करही, लक्ष्मी घलोक प्रसन्न होथे। अउ लक्ष्मी प्रसन्न हे त फेर समझ जा, दुनिया में सब प्रसन्न हे, हे नी? बिना लक्ष्मी कोनो हो सकथे कोई चीज? नहीं हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नंदीश्वर महाराज शिव जी का अभिषेक करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, हे नी? शिव जी प्रकट होगे नंदी करा, अउ नंदी करा प्रकट होइस तब प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। ओकरो त्रिनेत्र हे नंदी के, छह ठन हाथ। भगवान शंकर प्रसन्न होइस, वो तो ओकरे स्वरूप हे दादा, मिही बेटा बन के आहूं कहे रहा, ओकरे अंश हे। अपन माला पहिर रहा ते माला ला नंदी ल पहिरा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा बेटा, चिरंजीव हो। कहे लग गे, गुरुजी, ते चिरंजीव हो कहिके आशीर्वाद देथस, लेकिन मित्रा वरुण महात्मा मन गे रिहिन हे, ते मन किहिन के अल्प मृत्यु होही कहिके। शंकर जी कथे, ओला मही भेजे रहेंव रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पिताजी जरूर तपस्या करिस, ओला वरदान जरूर मिल गे, लेकिन ओला अहंकार हो गे के मोर बेटा हा अजर अमर हे कहिके। कइसे? दूसरा के आत्मा कइसे लागही? करम करे तेल गोप नी रखे के कोई चीज ला। कइसे? ये दे, मन में, है नी, मैलपन आ गे रिहिस बेटा, एकरे सेती तोला तपस्या करे बर, प्रेरणा करे बर, ओमन ल भेजे रहेंव। आज ले ते मोर सवारी बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोरे कर रबे प्रिया, मोर प्रिया। ये दे, गौरी मैया प्रगट हो गे। गौरी मैया प्रगट होइस तब कहे लगे, प्रभु, अब तो सज्ञान हो गे हे, त कइसे एकर दाम्पत्य सूत्र जोड़व, कैलाश में राखबो एला, अउ जान नी देन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब मरुत मन के ओकर बेटी के नाव रहय सुयसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरुत, है नी? मरुत मन के ओकर बेटी के नाव रहय सुयसा, अउ सुयसा देवी सन में नंदी महाराज के विवाह होइस। हाँ, शादी होइस तब आशीर्वाद दे लगे, जा मोर कैलाश में सदा तोर निवास रही। हाँ, सुयसा पाँव परी त पार्वती कथे, जा सतपुत्री, हाँ, सतपुत्रवती भवा, 100 झन तोर बेटा होही किहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुयसा 100 झन, ये है नी, 100 झन बेटा होही। अउ एक बात अउ हे, हाँ, बेटी, तोर घर वाला तीन ठन आँखी, जा तोरो तीन ठन आँखी होही किहिस। माथा म अउ आँखी खुल गे ओकर। सुयसा के पति अउ पत्नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उही नंदीश्वर महाराज हे, अउ उही सुयसा गौ माता के रूप धारण करे। कइसे? अउ धर्म के रक्षा करे बर घरो घर में गौ माता के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुयसा ओकरे नाम, है नी, नंदी के स्वरूप हे जेहा, है नी, सब पूजा करत हन ते हा। हाँ, एक रूप मन ह कैलाश में शिव जी अउ पार्वती के सेवा में हे, अउ एक ठन रूप ह हमर मन घर के कोठा मन में हावे। है नी, धर्म के रूप हे वह नंदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सौहा शंकर जी, ये, हाँ, पांचों नंदी आगे नहीं तोला मारे वारे नहीं, पानी छींच देथे अइसे। जान महाराज कहे, अउ पानी छींच दे तहाँ रेंगही वो। तेकर महत्व हे, काबर? वो शंकर जी जटा ले निकले, अरे शंकर जी संदेश हे कहिके चल देथे। हव, गरियाबंद में एक ठन गोल्लर रिहिसे, ओकर नाम मंगलू। वो बीत गे, बीतिस ते गांव भर भंडारा करिन हे भई, कथा भागवत पढ़े हे ओकर सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो घर जाके खड़े हो जाए ना, त बिल्कुल ओला आरुग भोजन देतिस। कई घर तो अइसे रिहिसे, उद्दे चुरे अउ ओकर नाम से अलगा दे, तब अपन मन खाए। वो कतको जुआन आए त ओला दे, नहीं त कई झन मन तुरंत ताजा भोजन, जूठा काठा वाला नहीं। हाँ, अब भूल से ते कथे, इधर आथस कहिके एको लौठी दे देथे, तोला मारे वारे नहीं, पानी छींच देथे अइसे। जान महाराज कहे, अउ पानी छींच दे तहाँ रेंगही वो। काबर? वो पानी छींचत हे तेकर महत्व हे। काबर? वो शंकर जी जटा ले निकले, अरे शंकर जी संदेश हे कहिके चल देथे। हव, गरियाबंद में एक ठन गोल्लर रिहिसे, ओकर नाम मंगलू। वो बीत गे, बीतिस ते गांव भर भंडारा करिन हे भई, कथा भागवत पढ़े हे ओकर सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो घर जाके खड़े हो जाए ना, त बिल्कुल ओला आरुग भोजन देतिस। कई घर तो अइसे रिहिसे, उद्दे चुरे अउ ओकर नाम से अलगा दे, तब अपन मन खाए। वो कतको जुआन आए त ओला दे, नहीं त कई झन मन तुरंत ताजा भोजन, जूठा काठा वाला नहीं। हाँ, अब भूल से ते कथे, इधर आथस कहिके एको लौठी दे देतो, तोर खेत नहीं बाँचे, मैं बता देथंव। हाँ, वो अपन नहीं चरे, पूरा बरदी ल तोरेच खेत में लेगतिस वो। अइसे प्रमाण रिहिस भई ओकर। हव, हम देखे रहेन ओला, दर्शन करे रहेन। हव, कहीं चिल्ले रहा ते मन हाथ जोड़ ले, जान मंगलू नहीं हे जी आज कहिके, तहन टंग टंग रेंगे मइनसे बरोबर गा, साधु बरोबर। अउ मरिस नहीं, गांव भर रोइन हे, पूरा भंडारा होइस। ओकर नाम से शंकर जी के मंदिर बने हे, ओकर नाम से आज भी देखव, आज भी हे नहीं। हाँ, धर्म, उही धर्म के रूप हे, अउ उही मन राखे धर्म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पशु पक्षी घलोक भगवान के रूप हे गा, बिना भगवान के कोन जीव चलही? ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। त हर जीव म राम हे, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम, जगत में कोई नहीं पराया है। मुझ में राम, तुझ में राम, सब में राम समाया है। कइसे? तो सब जीव म राम के निवास हे ददा। हव, कुकुर में राम, बोकरा में राम, फोकसी में राम समाय। कते में राम नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, लइकापन रबे तब बड़ कई ठन भाव रथे। पहिली तो भैंसा धोय ल जान त ओमे चघ के आन। बड़े बड़े बड़ाली बइला रहय त ओमे चघ के आन, हे नी? अउ वो ज्ञाने नइ रिहिसे, पाँव परन। अउ ओ दारी अइसे बाते नइ हे, भदा भद देन अउ चघ जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइकापन रबे त अब्बड़ मजा हे, अब्बड़ सजा घलो। हव, अउ नी पतियाबे त ओला पूछो खुर्सीपार वाला बबा ल। त गा, एक ठन कुकुर पीला ला 11 ठन जाम में बेचे हे वो। 14 ठन ना? हव, 14 ठन जाम। अउ कहाँ बेचे हे जानथस? खुर्सीपार के कुकुर ल वहाँ आलबरस में बेच दिस हो। 14 ठन जाम में संगवारी संगवारी पढ़त रहिन गा। अउ पढ़त रहिन ता जाम लानबे न यार, तुँहर गाँव ले कहिके आलबरस ह बड़ बड़ जाम। अउ जाम में लालच जाम गे। त ते का देबे जाम लानबे ता? हमर गाँव कुकुर पीला ल लानहूँ किहिस। अउ खुर्सीपार के कुकुर पीला ला एक ठन ला धर के वो आलबरस में बेच दिस, 14 ठन जाम में। वो कुकुर बताइस हमन ला भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बाल स्वभाव कतक सुंदर, हे नी? हाँ, कम से कम जीबे खाबे बाबू, जा उहाँ। ये त लइका रबे नहीं त अब्बड़ सुख हे, अउ अब्बड़ दुख घलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो समय अउ वापस आही त बनही? नी बने भई, कतक सुख रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न कोई टेंशन नहीं हे। हाँ, कोई प्रकार के सब इच्छा ल माता पिता जाने, हमला का टेंशन हे? ये दे, एकरे सेती तो सनकादिक ऋषि मन लइका च बरोबर हे। करोड़ों वर्ष हो गे हे तब ले 55 साल लइका के बरोबर। सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। कइसे? बाल स्वभाव में जीवन यापन करत हे, परम योगी हे। अब मरे नहीं ओमन। सब दुनिया मर जाथे, लेकिन ओमन नी मरय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले नंदी ला शंकर जी अपन कर राखे हे ददा। ये ओकर पत्नी के नाम सुयसा, हे नी, अउ 100 झन ओकर बेटा होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के सेवा सुयसा करत हे, अउ नंदी हा शंकर जी के सेवा करत हे। वो शंकरे जी के स्वरूप हे वह। हाँ। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो केदार खंड में शंकर जी अउ पार्वती निवास करे हे, वो पार बद्री विशाल बन गे। जी हाँ, बद्रीनाथ के निवास हो गे। घंटा कर्ण बा, कइसे मरही, तपस्या कर रहा हे विष्णु जी ह। तब फेर अवतार ले लागही भगवान ला। त धर्मराज अउ ओकर पत्नी मूर्ति दोनों झन अलकनंदा नदी बहात हे ना, उही में बइठ के पुत्र कामना से तपस्या करत रहे धर्म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी प्रकट हो गे, धर्म का चाहिए बोल, तथास्तु बोल, का चाहिए, वरदान दे बर आए। कथे महाराज, तोरे असन पुत्र मिल जतिस। हाँ, मूर्ति माता ल कथे जा मोर आशीर्वाद हे, दू झन पुत्र होही मोरे बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मराज के घर में दो पुत्र हो गे, एक के नाम नर अउ एक के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नर अउ नारायण पुत्र होई, अउ नर अउ नारायण पुत्र होइन ते मन भगवान के अंश हे जी। हाँ, अउ घंटा कर्ण ल मारे बर ओमन जनम धरे। Here's a look at my vehicle. में मोर घर जनम ले हो ते मन धर्म में पूजा पाठ में रहू, ले जाओ भाई। हाँ, त एक ठन डोंगरी में नर बइठ गे, एक ठन डोंगरी में नारायण, अउ दोनों झन अतका तपस्या करिन नी, त इंद्रासन हाले लग गे ददा, देवता लोक हालत हे। त गा, ये दे डोलाथे जी, डगमग डगमग आसन डोलिस नहीं। हाँ, इंद्र देवता कथे आसन काबर डोलाथे? वाह, दू झन साधु मन तपस्या करत हे, काकर बेटा हे? धर्मराज के अउ मूर्ति माता के बेटा हे। हो सकथे धर्मराज हा, हे नी, बेटा मन ला तपस्या करा के मोर इंद्र के पद ला छीन लिही का रे कहा। देख, पद में डर रथे आदमी ला, इंद्र घलोक पद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 इंद्र राज करके, हाँ, निष्कासित हो जाथे ना, त ब्रह्मा के एक दिन होथे। 100 ब्रह्मा राज करके बीत जथे, त शंकर जी के एक दिन होथे। अउ शंकर जी नहीं होय दादा, वो हाई कोर्ट हे, वो बइठेच रथे, वो नहीं बदले, ये मन बदलथे सब नीचे डिपार्ट के मन। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता कथे, हाँ, अप्सरा मन ल भेजे लग गे। हाँ, ए अप्सरा तिलोत्तमा, हे नी? हाँ, जा, ये नर अउ नारायण के तपस्या ल टोर देबे, जा किहिस ओ। इमन तो साधु ही भगवान के अंश हे ददा। ओ अप्सरा लकलक ले पहिरे हे, अउ उतरे लग गे कहाँ, उही जंगल में। अति सुंदर हमर मृत्यु लोक, सबले ज्यादा सुंदर तो हमर मृत्यु लोक हे। हे नी? उहाँ कहाँ उसने डोंगरी पाबे? बादर में, उहाँ नंदिया नरवा हवे, शिवनाथ नदी, फोथली बुड़ जाय ल धरथे तइसने। नइ हे ददा, उहाँ कहाँ के नंदिया नरवा पाबे? आकाश में उड़त हवा ल पी, कइसे? हैं? भगवान कतक सुंदर हमन ल बना दिस। मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के उपयोग करथन। कइसे? कतक सुंदर बना दे भगवान ल, सुआ सा नाक लहा दे। कइसे? हे नी? हिरन बरोबर आँखी, हे नी? एक झन घुसिया गे ब्रह्मा बर, "ए ब्रह्मा जी, गलत बना दे हे।" कइसे? आगूच में नाक ल बना दे। ब्रह्मा जी कथे, "त का हो गे रे, बने फबे रे, नी जानत गा तेहा, आगूच में बना दे हस।" कइसे? सर्दी मर्दी धरथे, सट ले चूह जाथे। आगूच में किहिस त बड़ा गड़बड़ हे, खात पियत रबे ते ह गड़बड़ हो जाथे कहिस त। उसने तो हे, एक जगह गे रहन हमन कीर्तन में, ढोलक वाला मोला देखात, लइका अइसे बइठे रहय अउ लिखत रहय, अउ ये डहर लामत हे। अतक लाम गे हे। वो दे, वो दे, कइसे जी के साइन तीर दिस ओ ह। अतका चुंबक रथे ओमे। हद्दिहा 1 फीट लाम गे हे, ते सट ले चक देथे। फेर लइका लिखत हे, धीरे धीरे फेर लामत हे ओहा। हमन देखत हन या कतका चुंबक रथे, हे नी? त वो ब्रह्मा बर घुसिया गे, आगूच में बना दे हस, गड़बड़ होथे। वइसे किहिस गा, ब्रह्मा कथे, "ते नी समझत हस बेटा, त नाक के के ठन काम हे वो?" के ठन हे? हैं? के ठन काम हे कथों? विशेष काम। इही में सांस लेना हे, अउ सांस लेबे तब तो बांचबे। कइसे? कोई चीज आथे ते सट ले सूंघ लेथे। ये मम्हाथे दुन बस्साथे कही। कइसे? अउ नाक नइ रतिस त, वो बस्सातिस तहू ल खातिस आदमी। सूंघे काम एकर हरे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब इच कर हावे त फबाथे। ए नाक ल घुचा दे तो नी फबे आदमी ल। वो तो कुड़ेरे बरोबर हो जाही, बरोबर। इच हे त फबाथे, कतक सुंदर। एमे फूली पहिराथस, नथली। कइसे? अउ लिपिट रतिस त, अइसे भिंभोरा रतिस त, कइसे दिखतिस आदमी, नी फबतिस भाई। भगवान सोच समझ के बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर घंटा कर्ण ल मारे बर तपस्या करे बर एमन नर अउ नारायण दोनों झन बइठे हे। अप्सरा ल भेजे लगे उंहचे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे देवलोक से तपस्या ल टोरे बर अप्सरा पहुंचे लग गे। अप्सरा वो तो देखे लग गे गा नर अउ नारायण, वो तो साक्षात भगवान हे, विष्णु जी का अवतार। अउ जब नृत्य करे लग गे, भगवान ल कोन ह मोहे सकही गा, वो तो ओकरे कला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये इंद्र ला अहंकार हो गे रहय अपन पद के, अउ अप्सरा ल भेजे हे, ये सुंदरता में साधु मन मोहा जाही कही। भगवान के आंख खुलिस नर नारायण के नी, हाँ, त नारायण अपन जंघा ल अइसे मसक दिस गा, अउ जंघा ल मसलिस नी, तिहां ले उर्वशी, रंभा, मेनका, ये अप्सरा मन प्रगट हो गे। वो अप्सरा आ रही ते लजा गे। हई घास सुंदर तो ये मन दिखत दई जीव परे सही। कइसे? कहे लग गे, इंद्र तोला भेजे हे ना? कथे, "हव प्रभु, तपस्या ल टोरे बर।" ये इंद्र ला, ये अप्सरा मन ला उपहार में दे देबे, जा। उर्वशी, रंभा, मेनका मन अतकी सुंदरी रिहिन हे, जे भगवान के जंघा से प्रगट होइन ओमन, नर नारायण। कइसे? अउ जा इंद्र ल उपहार में देत हंव किहिस गा, इंद्र शरमा गे, हे भगवान, मैं अप्सरा ल भेजे रहेंव तपस्या टोरे बर, हे नी? अब ये अप्सरा भेजिस ते मोर अप्सरा तेकर एड़ी धोवन में नइ हे कहाथे। अतक सुंदर, हे नी? जा, सीट ले हो गे, समझ गे इंद्र कथे परमात्मा हे। जम्मो देवता नर नारायण के शरण में गिर गे, प्रभु, हमन तोर लीला ल नइ समझ पाएन, कृपा कर देते। घंटा कर्ण राक्षस अतका पन अत्याचारी हे, हे नी? ते त्राही त्राही मचा दे, कोनो साधु यज्ञ हवन करन नी दे, भजन पूजन करन नी दे, देवी देवता के मंदिर देवाला म पूजा पाठ करन नी देथे। वो तो विष्णु जी के नाव लेथे, तेल मरत ले मार देथे। अपन नी सुने, अपन कान कर घंटा बांधे, ठनन ठनन बजात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। नर अउ नारायण कथे, ओकरे बर हमन अवतार ले हन, धर्म के मूर्ति, अई मूर्ति माता के गर्भ से। अब घंटा कर्ण नी बांचय किहिस, अउ तपस्या म फेर बइठ गे गा। तपस्या के तेज बढ़िस नी, तब घंटा कर्ण कथे, अरे, मेरे रहते कोई साधु तपस्या नहीं कर सकता है, हे नी? भगवान का नाम ले नहीं सकता है। अब ये दो तपस्वी, एकर तपस्या ल बिगाड़हूं कहिके उही नर नारायण मेर पहुंचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नर अउ नारायण भगवान के आराधना करत हे। तग ओम नमो भगवते, नाम लेना सख्त मना है, और जो नाम लेगा वो मृत्यु के, हाँ, काल में जाएगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के ओमन ला, हाँ, उल्हाना दे लग गे, नर अउ नारायण आँख उघारिस नी, त 100 ठन कवच पाए रहय। कोन हा? सूर्य देवता से। 100 कवच। कोन हा? घंटा कर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 कवच अउ कुंडल, एक ठन कवच ल भेदे के पावर नहीं हे देवता मन, अउ 100-100 ठन कवच कुंडल पाए हे सूर्य देवता के आराधना करके। कोन हा? घंटा कर्ण। ओला मारेच नहीं सके कोनो। भगवान एकरे सेती तपस्या करके नर अउ नारायण बने, ओला मारे बर। प्रेम से बोल शीतला मैया की जय। नर अउ नारायण दोनों देखे लगे, कहे लगे, घंटा कर्ण, अब तोर अंतिम समय आ गे। कहे लगे, मैं 100 ठन कवच कुंडल हे, अब ये कवच कुंडल कोई भेद नहीं सके, तब तो मोर करा देवता मन घलोक थर्राथे। हाँ, तब नर लड़े लग गे ओकर संग, है नी? नर लड़े त नारायण तपस्या करे, नर ह लड़े, एक दिन में एक ठन कवच ल टोर दे, अउ कवच टूटे तहन भागे गा। फेर दूसरा कवच कुंडल पहिर के आए। हाँ, दूसरा दिन आए त नारायण ह लड़े, नर ह तपस्या करे। ये दे, फेर कवच ल टोर दे। उसने करते करते 99 कवच ल टोरिन नर अउ नारायण। एक कवच बाँच गे, तब नर अउ नारायण दोनों ओला कुदइन मारे बर गा। प्रेम